समस्त मोर नमस्कार। आशा करुच्ची आपण मैंने समस्ते भलरे थे। मु बहुत भलर अच्छे। बहुत दिन पर आज भावी कि आपण मानी वीडियो नहीं आस वीडियो उद्देश्य रही ट्राइबल कम्युनिटी ट्राइबल स्टूडेंट मानकर फेलर विषय फेलर कौन मैंने जल्दी ही सक्सेस पाइबा आम चेष्टा करूँ जो द्वारा कि आम कम्युनिटी के भी आगे बढ़ी पारनी कि पहुँची पार आपने जानते कौन से क्षेत्र जॉब क्षेत्र स्पोर्ट्स क्षेत्र कि बैंकिंग एआई कि टेक्नोलोजी सबुरे स्वाधीनतार गोटे 75 कि 74 वर्ष पर आम स्टूडेंट गुड़ाक सबुरा ट्राइबल कि खास करके आम ट्राइबल कम्युनिटी मैंने छात्र मैंने कहीं भी मैंने एत उद्योग जाना कौन पर आम पाखे एतटा पेसेंस ना धैर्य ना साहस ना गोटे जिनस को आम गोटे दिग को आम बारंबार चेष्टा कर आम पाखे से आम मैंने भावुँ जे जल्दी आम मान चाकरी मिल जाओ सेटल होमती किसी वेरी लाइफ जदि सेमती जल्दी जदि सेटेल्ड हबार कहता है आज मुकेश अंबानी जिते भी हेलन मस्क हो जोटा माने पृथ्वी गोटे धनी जो मैंने अच्छा से जगह पहुँच पार तो आम मान पाखे से ना ए देख जो मैंने एग्जाम्पल आम ना जो मैंने 10वीं 80-90% आनुंट से मैंने केबे भी मु देखिनी जे गोटे भल साइंटिस्ट हम कि गोटे भल डॉक्टरेट हवा कि गोटे भल गोटे कौन असिस्टेंट प्रोफेसर कि प्रोफेसर गोटे यूनिवर्सिटी पिला पढ़ेवा केबे नु केवल से मैंने भावती जे हाँ गोटे जॉब होगले आम सेटेल होमर 80-90% अच्छी आम जीडीएस पकईदेवा आम सेटेल नाई से द्वारा ही आम मैंने बचे जाऊँ आपण मैंने सीना जो मैंने 10वीं कि +2 भल सिक्योर कर मार्क गुड़ाक से आगे जावा दरकार आम समाज आम कम्युनिटी गजपति कि आम जिला किंतु तार उल्टा होबे आपने देखुवे उड़ीसा गवर्नमेंट अनुसार प्रत्येक जो 17टा यूनिवर्सिटी रही प्रत्येक यूनिवर्सिटी वैकेंसी बाहरी जे प्रोफेसर लिस्ट तो पूरा मुझे वैकेंसी रही हम फुलफिल हो पार ना कौन पे कौन भावुँ जे आम मान पाखे ज्ञान ना कि ना कौन नाई ना आम पाखे पेसेंस ना आम भावुँ जल्दी हो जाए जल्दी कौन सी कम हुए ना आपको से दृढ़ चेष्टा करा दरकार किंतु आम मैंने करूना तो आज वीडियो रे आम कहीं आगे पारूँ कहीं उपरक जापारूँ ता विषय आम चर्चा करा तो मु आम कम्युनिटीर समस्त भाई मान छात्र मान युववर्ग मान आज सजेस्ट देवाई चाहूँगी देख लाइफ रे केवल फर्स्ट क्लास कि सेकेंड क्लास कि थर्ड क्लास या 3 घंटा उपर ही आपण डिसीजन मनकर जड़े 10वीं सी 600 ରୁ 570 500 जहाँ भी रखा सी 560 कि 500 रखला बोली आम केवे कहीपर ना जे तार लाइफ रे सब सक्सेसफुल रही जड़े 10वीं थर्ड आनिला कि बहुत कम मार्क रखी तो आम के भाई पार ना जे सी तार जीवन एति समाप्त ना जो पर्यंत से 500 रखू कि 200 रखू कि 60 रखू आम
କେବେ ବି ତାଙ୍କର ଭାଗ୍ୟକୁ କିମ୍ବା ତାଙ୍କର ଯଦି ତାଙ୍କ ପାଖରେ ଯଦି ସେତିକି ପୋଟେନ୍ସିଆଲିଟି ଅଛି, ତାଙ୍କ ପାଖରେ ଯଦି ସେତିକି ଧୈର୍ଯ୍ୟ ଶକ୍ତି ଅଛି, ସେ ନିଶ୍ଚିତ ରୂପରେ ଆଗକୁ ଯିବ। ଏମିତି ବହୁତ ଜଣ ଏମିତି ଅଛନ୍ତି ଥାର୍ଡ଼ କ୍ଲାସ୍ ପାଇକି ଭଲ IAS ହେଇଛନ୍ତି, ଭଲ OAS ହେଇଛନ୍ତି। ଆମେ ତ ସେଥିପାଇଁ ଆମେ ଥରେ ଚେଷ୍ଟା କରିବା। ଏବେ ଆପଣମାନେ ଦେଖିପାରୁଥିବେ କେତେ ଆମ ରାଜ୍ୟରେ ଯେମିତିକି ରେଭେନ୍ସା ୟୁନିଭର୍ସିଟି ହେଲା, ଉତ୍କଳ ୟୁନିଭର୍ସିଟି ହେଲା, କେତେ ଆମ ST କ୍ୟାଟେଗୋରୀ ଗୁଡ଼ାକ ମାନେ କ୍ୟାଟେଗୋରୀ ଲୋକ ଗୁଡ଼ାକ ପ୍ରଫେସର ଅଛନ୍ତି କିମ୍ବା ଆସୋସିଏଟ୍ ଅଛନ୍ତି, କେହି ନା କିମ୍ବା ଗୋଟେ ଭଲ ଭଲ MKCG ମେଡ଼ିକାଲ ହଉ କିମ୍ବା ଜିଲ୍ଲା ସ୍ତରୀୟ ମେଡ଼ିକାଲ ହଉ, କେତେ ଆମ ଟ୍ରାଇବାଲ୍ ପିଲା ଗୁଡ଼ାକ ଭଲ ପଦବୀରେ ଅଛନ୍ତି, କେହି ନାହାନ୍ତି। ଆମେମାନେ ଭାବୁଛୁ ହଁ BBS କରିଦେଲେ ଚାକିରି ହେଇଗଲା ସେତିକି। ନାଇଁ ନାଇଁ, ସେତିକି ତ ଜଷ୍ଟ ଗୋଟେ ଆମେ କ'ଣ କହିବା, ସେଇଟା ତ ଗୋଟେ ପାହାଚ। ଆମେ ଜଷ୍ଟ ଆରମ୍ଭ କରୁଛୁ। ଜଲ୍ଦି ଜଲ୍ଦି ଚକ୍କରରେ ଆମେମାନେ ବହୁତ ତଳକୁ ରହିଯାଉଛୁ। ସେଥିପାଇଁ ଆଜି ଏଇ କ୍ୟାରିୟର ଉପରକୁ ନେଇ ଗୋଟେ ଭିଡ଼ିଓ ମନରେ ମୁଁ କିଛି ବ୍ୟକ୍ତ କରିଛି, ମତ ଦେଇଛି, କିମ୍ବା AI ଭିଡ଼ିଓ ମାଧ୍ୟମରେ ବି କିଛି ଆମମାନେ ମୁଁ ବନେଇଛି। ଆପଣମାନେ ଉପଭୋଗ କରନ୍ତୁ ଆଉ ଏନ୍ଜୟ କରନ୍ତୁ। ଯଦି ମୋ ଭିଡ଼ିଓ ଏମିତି ଆପଣମାନଙ୍କୁ ଭଲ ଲାଗୁଛି, ଲାଇକ୍ କରିବେ, ସେୟାର କରିବେ ଆଣ୍ଡ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ ବି କରିବେ। ଚାଲନ୍ତୁ AI ଭିଡ଼ିଓଟି ନଜର ପକାଇବେ। नमस्कार एवं आजिर ई एक्सप्लेनर को स्वागत। आज आम एमती गोटे विषय उपरे कथा हेबा जहाँ आम आदिवासी समुदाय पई एकदम गेम चेंजर होई पारे। आमे देखिबा किपरि आमर युवपीढ़ी निज दक्षता बलरे उच्च शिक्षा एवं शीर्ष पेशादार क्षेत्र में थिबा प्रतिनिधित्वर व्यवधान को पूरण करि पारिबे। यह आम समस्तक पई एक प्रकार ब्लूप्रिंट कहले भूल हेबो नाही। तेबे आसंतु सीधा सड़क आलोचना भीतर को जिबा। अच्छा, प्रथमे एही चमत्कार उक्तिटी उपरे नजर पकाइबा। संस्कृति हेउछि आमर चेर, किंतु शिक्षा आउ ज्ञान हेउछि आमर भविष्य। माने गोटे गछ जेते बड़ हेले भी ताकू तार चेर सह जोड़ी होई रहिबाकू पड़े। ठीक सेमती आमकू आमर समृद्ध परंपरा बजाय रखिबाकू पड़िबो, किंतु आगकू बढ़िबा पई खोला आकाश रे उड़िबा पई ज्ञान आउ शिक्षार डेणा निहाती दरकार। उभयकू सांगरे नहीं चलिले ही प्रकृत प्रगति संभव। विभाग 1 प्रतिनिधित्वर व्यवधान बा दि रिप्रेजेंटेशन गैप। आसंतो देखिबा वर्तमान आमर स्थिति कौन। सत्य कहिबाकू गले जेतेबेले आमे UPSC, OPSC, SSC, बैंकिंग किंबा नेट और गेट भली परीक्षा कथा देखू, अनेक संरक्षित पदवी खाली पड़ी जाए। आ सबुठु आश्चर्यर कथा कौन जानिछंती, एहार कारण आम पिलांक भितरे टैलेंट बा क्षमतार अभाव बिल्कुल भी नुहे। शीर्ष स्तर में आमर अनुपस्थितिर मूल कारण हेउछि सुजोगर अभाव आ दीर्घम्यादी प्रस्तुति न हेबा। आम पिलामानंक पाखरे जबरदस्त क्षमता अछि, खाली सठिक प्रस्तुति दरकार। द्वितीय विभाग प्रकृत बाधागुड़ी को चिन्हट करिबा। ताहेले समस्या प्रकृति रे केउठी अछि? आम पिलामाने प्रतिदिन किछि बड़ आह्वानर सामना करूछंती। देखंतु मुख्यतः 6टी बाधा रहिछि। गाँ गहली रे इंटरनेट आ कोचिंग रो अभाव, घरे चलाइबा पाई कम बयस रे रोजगार करिवार चाप, घरे पूर्वरु केही उच्च शिक्षित नथिबारु गाइडेंस रो अभाव, तासह आम मातृभाषा एवं ओडिया किंबा इंग्रेजी भितरे थिबा व्यवधान मध्य गोटे समस्या। आउ गोटे बड़ कथा हैला रिसर्च बा बड़ चाकरी विषय रे सचेतनता नथिबा एवं गभीर पठन अभ्यासर अभाव। एही सब मिसी पिलांक पाई पहाड़ चढ़िबा बड़ी परिस्थिति सृष्टि करूछि। एठारे फास्ट जनरेशन लर्नर्स बा प्रथम पीढ़ीर शिक्षार्थी कथाटी बुझिबा निहाती जरूरी। एहार अर्थ हेउछि सेही पिला माने जो मानकर परिवार रे आगरु केही उच्च शिक्षा पाई नाहांती। भावंतु तो जेतेबेले घरे बाट देखाइबाकू केही अभिज्ञ लोक नथांती, एही पिला माने केमिति संपूर्ण शून्यरु निज पाई नुआ रास्ता तैयारी करंती। कॉम्पिटिटिव एग्जाम देबा सेमानक पाई सतेरे गोटे बहुत बड़ संघर्ष और सेमानकर एही लड़ाई को आमे सम्मान जणाइबा उचित। तृतीय विभाग संस्कृतिर चेर ज्ञानर डेण। आमको गोटे कथा स्पष्ट भाव में बुझा हेब, आज दुनिया रे एक समुदायर सम्मान बा शक्ति केवल तार लोकसंख्या किंबा धार्मिक कथबार्तारू आसे ना। वर्तमान समय बदली, प्रकृत पावर आसे शिक्षारू, अर्थनैतिक स्थितिरू, साइंटिफिक रिसर्चरू, बिजनेस किंबा उद्यमितारू आ नेतृत्व नेबारू। आमको यही आधुनिक मापदंडगुड़ी को आपणाइबाकू ही पड़िबो। चतुर्थ विभाग पठन अभ्यास गठन करिबा। एबे सबुठारु गुरुत्वपूर्ण कथा बही पढ़िबार अभ्यास। हाँ, प्रतिदिन नियमित बही पढ़िबा हेउछि कौनसी भी बड़ परीक्षा पास करिबार ब्रह्मास्त्र।
ଏହାଦ୍ୱାରା ଆନାଲିଟିକାଲ ଥିଙ୍କିଂ ବା ବିଶ୍ଳେଷଣ କରିବାର କ୍ଷମତା ବଢ଼େ, ଲେଖିବା ଶୈଳୀ ଉନ୍ନତ ହୁଏ ଏବଂ ଦୀର୍ଘମେୟାଦୀ ପ୍ରସ୍ତୁତି ପାଇଁ ଧୈର୍ଯ୍ୟ ଆସେ। ବିନା ଗଭୀର ପଠନରେ ଆମେ ହିଁ କମ୍ପିଟିସନ ଦୁନିଆରେ ତିଷ୍ଠି ରହିପାରିବା ନାହିଁ, ଏହା ଏକଦମ ନିଶ୍ଚିତ। ପଞ୍ଚମ ବିଭାଗ ନୂଆ କ୍ୟାରିୟର ପଥର ସନ୍ଧାନ। ଆଉ ଖୁସିର କଥା କ'ଣ ଜାଣିଛନ୍ତି? ଆମ ଯୁବପିଢ଼ି ଏବେ ନିଜର ପରିସର ବଢ଼ାଇଲେଣି। ଆମ ଭିତରୁ ଅନେକ ପିଲା ଆଜି ଇସ୍ରୋ, ISR ଭଳି ପ୍ରତିଷ୍ଠାନରେ ବୈଜ୍ଞାନିକ ଭାବେ କାମ କରୁଛନ୍ତି। ସେମାନେ IAS, IPS ଅଫିସର, ଡାକ୍ତର, ଇଞ୍ଜିନିୟର ଏବଂ ବିଶ୍ୱବିଦ୍ୟାଳୟରେ ପ୍ରଫେସର ହେଉଛନ୍ତି। ଏମିତିକି ଅନେକ ନୂଆ ବିଜନେସ୍ ମଧ୍ୟ ଆରମ୍ଭ କରୁଛନ୍ତି। ତେଣୁ ସଠିକ୍ ଗାଇଡାନ୍ସ ମିଳିଲେ ଆମ ପାଇଁ ସଫଳତାର କୌଣସି ସୀମା ନାହିଁ। ଦ ସ୍କାଏ ଇଜ୍ ଦ ଲିମିଟ୍। ଷଷ୍ଠ ତଥା ଅନ୍ତିମ ବିଭାଗ ଭବିଷ୍ୟତ ପାଇଁ ରୋଲ ମଡେଲ ହେବ। ତେବେ ଏହି ସବୁକୁ ହାସଲ କରିବା ପାଇଁ ଆମର ଆକ୍ସନ ପ୍ଲାନ୍ କ'ଣ ହେବା ଦରକାର? ଏହା ମୁଖ୍ୟତଃ 3ଟି ସ୍ତମ୍ଭ ଉପରେ ଛିଡ଼ା ହୋଇଛି। ପ୍ରଥମ, ନିଜ ଭିତରେ ବହି ପଢ଼ିବାର ଏକ ମଜବୁତ ସଂସ୍କୃତି ତିଆରି କରିବା। ଦ୍ୱିତୀୟ, ଉଚ୍ଚଶିକ୍ଷା ଆଉ ଗବେଷଣାକୁ ନିଜ ଜୀବନର ସର୍ବୋଚ୍ଚ ପ୍ରାଥମିକତା ଦେବା। ଆଉ ତୃତୀୟ, ସମାଜରେ ଯେଉଁମାନେ ସଫଳ ହୋଇଛନ୍ତି ସେମାନଙ୍କୁ ନିଜର ରୋଲ ମଡେଲ ମାନି ସେହି ରାସ୍ତାରେ ଚାଲିବା। ବସ୍ ଏତିକି କଲେ ଆମ ଯୁବପିଢ଼ି ହିଁ ଆଗାମୀ ଦିନରେ ଅନ୍ୟମାନଙ୍କ ପାଇଁ ରୋଲ ମଡେଲ ସାଜିବେ। ଆଲୋଚନା ଶେଷ କରିବା ପୂର୍ବରୁ ଆସନ୍ତୁ ସମସ୍ତେ ମିଶି ଗୋଟିଏ ପ୍ରଶ୍ନ ଉପରେ ଚିନ୍ତା କରିବା। ଆମ ସମୁଦାୟ କେତେଜଣ ଡାକ୍ତର, ଇଞ୍ଜିନିୟର, ସାଇଣ୍ଟିଷ୍ଟ, ଉଦ୍ୟୋଗୀ ବା IAS ଅଫିସର ସୃଷ୍ଟି କରୁଛି? ଏହି ପ୍ରଶ୍ନ ଆମ ଭିତରେ ସବୁଦିନ ଗୁଞ୍ଜରିତ ହେବା ଦରକାର। ଏହା ହିଁ ଆମକୁ ପ୍ରତିଦିନ ପରିଶ୍ରମ କରିବାକୁ ପ୍ରେରଣା ଦେବ ଏବଂ ଆମ ସମାଜକୁ ଆଗକୁ ନେବ। ଆମକୁ ହିଁ ଆମର ଭବିଷ୍ୟତ ଗଢ଼ିବାକୁ ହେବ। ଏହି ଏକ୍ସପ୍ଲେନରରେ ସାମିଲ ହୋଇଥିବାରୁ ଅନେକ ଅନେକ ଧନ୍ୟବାଦ। ଆଶା କରୁଛି AI ଭିଡ଼ିଓ ଆପଣଙ୍କୁ ବହୁତ ହି ଭଲ ଲାଗୁଛି। ଆମେ ସବୁବେଳେ ଚେଷ୍ଟା କରିବା କେବେ ବି ନିଜ ମନ ଭାବିବା ନାହିଁ, ତଳକୁ ଆମେ କେବେ ବି ଭାବିବା ନାହିଁ। ଆମ ପାଖରେ ବି ସେଇ ପୋଟେନ୍ସିଆଲିଟି ଅଛି। ଆମେ ଭାବୁଛୁ ନା ଯେ ନାଇଁ ଆମ ପାଖରେ ଏତେ ଜ୍ଞାନ କେମିତି ଆସେ? ଡେଇଲି ପାଠ ପଢ଼ିବ, ସକାଳୁ ସନ୍ଧ୍ୟା ପେପର ପଢ଼ିବ, ମାଗାଜିନ୍ ପଢ଼ିବ, ବହି ଯେତେ ପାରୁଛୁ ସେତେ ପଢ଼ିବ। ନହେଲେ ସମସ୍ତଙ୍କ ପାଖରେ ତ ୟୁଟ୍ୟୁବ୍ ଅଛି, ମୋବାଇଲ୍ ଅଛି। ମୋବାଇଲ୍ରେ ଭଲ ଭଲ ପଡ଼କାଷ୍ଟ ଶୁଣିବ। ଆପଣମାନେ ଶିକ୍ଷା ଅନୁଷ୍ଠାନ ନ ଯାଇକି ମଧ୍ୟ ଆପଣମାନେ ୟୁଟ୍ୟୁବ୍ ମାଧ୍ୟମରେ ଶିଖିପାରିବେ। ଏବେ ତ ବହୁତ ହି ଖବରକାଗଜରେ ଏହା ପରିପ୍ରକାଶ ହେଉଛି ଯେ ଆମେ ୟୁଟ୍ୟୁବରେ ପଢ଼ି ଆମେ IAS ବା OAS ହେଉଛୁ। ତ ଆମେମାନେ କାହିଁକି ହେଇପାରିବା ନାହିଁ? ତ ଚେଷ୍ଟା କର। ପ୍ରଥମେ ଚେଷ୍ଟା, ଟ୍ରାଏ କିମ୍ବା ଇଣ୍ଟରେଷ୍ଟ, ଆପଣଙ୍କର ଇଣ୍ଟରେଷ୍ଟ କ'ଣ କହୁଛି? ତ ଆପଣ ଯେମିତି ଚେଷ୍ଟା କରିବେ ସେମିତି ନିଶ୍ଚୟ ଆପଣ ହୁଏତ ବର୍ଷେ ଲାଗିପାରେ, 2 ବର୍ଷ, 3 ବର୍ଷ, 4 ବର୍ଷ, ଏତିକିରେ ନ ହେଇପାରେ। କିନ୍ତୁ ଆପଣମାନେ ଏବେ ବି ଚେଷ୍ଟା କରିବା, ଭୁଲିବେ ନାହିଁ, ଆଶା ଛାଡ଼ିବେ ନାହିଁ। ଯେଉଁ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ତୁମର 5 ବର୍ଷ ପୁରା ଦୃଢ଼ ନିଷ୍ଠାର ସହିତ ପରିଶ୍ରମ କରନ୍ତୁ, ନିଶ୍ଚିତ ରୂପରେ ଆପଣଙ୍କର ସକ୍ସେସ୍ ଆପଣ ପାଇଯିବେ। ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ। ଆଶା କରୁଛି ମୋର ଏଇ ଛୋଟ ଭିଡ଼ିଓଟେ ଆପଣମାନଙ୍କୁ ଭଲ ଲାଗୁଥିବ। ଯଦି ଭଲ ଲାଗୁଛି ଆଉ ଥରେ ମୁଁ କହୁଛି, ଭିଡ଼ିଓଟି ଲାଇକ୍ କରିବେ, ସେୟାର କରିବେ ଆଣ୍ଡ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ ଟିକେ କରିଦେବେ। ଆପଣ ଏମିତି ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କଲେ ମୁଁ ପୁଣି ନୂଆ ନୂଆ ଭିଡ଼ିଓ ନେଇକି ଆସିବା ପାଇଁ ଇଚ୍ଛା ହେବ। ଚେଷ୍ଟା କରିବି ନୂଆ ନୂଆ ଏମିତି ଟପିକ୍ ଉପରେ ଆଲୋଚନା କରିବା ପାଇଁ। ତ ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ। ଆଉ ଥରେ ପୁଣି ନେକ୍ସଟ ଭିଡ଼ିଓରେ ଆମେମାନେ ଦେଖା ହେବା। ଟାଟା।